अस्सलाम वालेकुम नाजरीन, आज के वीलाग में बहुत सारी ख़बरें हैं आपके साथ शेयर करने के लिए। और ये अगर कहूँ कि अच्छी ख़बरें हैं तो गलत नहीं होगा। एक तो हमज़ा शहबाज की जो है लाहौर हाई कोर्ट से ज़मानत मंजूर हो चुकी है, और इसके अलावा मरियम नवाज़ जो हैं वो भी आज गई थी वज़ीराबाद, और वहाँ उन्होंने शुक्रिया अदा किया जहाँ से उनकी उम्मीदवार जो है कामयाब हुई बाई इलेक्शन में रिसेंटली। और उन्होंने जो तकरीर की है उस पर तो आपने सुन ली होगी, हम उसमें डिटेल में नहीं जाएंगे, हम थोड़ा और पहलू की तरफ जो है वो बात करेंगे। यूसुफ रज़ा गिलानी साहब ने मियाँ शहबाज शरीफ साहब से मुलाकात की अदालत में, और उसके बाद फिर शहबाज शरीफ साहब की नवाज़ शरीफ साहब के साथ टेलीफोन पे बात भी हुई है। और इसके साथ साथ बिलावल भी लाहौर में हैं, उन्होंने भी अपनी पॉलिटिकल एक्टिविटीज़ शुरू की हैं। तो ऐसा लगता है कि जैसे जैसे सेनेट के इलेक्शन करीब आते जा रहे हैं तो पॉलिटिकल पार्टीज़ की जो एक्टिविटी हैं उसमें भी तेज़ी आती जा रही है। और यार मोहम्मद रिंद साहब जो पीटीआई के बलूचिस्तान से रहनुमा हैं, वो कैबिनेट मेंबर भी हैं, उन्होंने भी आज बड़ा बयान दागा है इमरान खान साहब के ख़िलाफ़ कि मैं कैबिनेट मेंबर हूँ, यार मोहम्मद रिंद साहब कहते हैं, और उसके बावजूद भी मुझे इमरान खान साहब 5 मिनट जो है मुलाकात के लिए टाइम नहीं देते। तो ये कैसी पार्टी है, इसमें कैसे हम चलेंगे। तो सेनेट के इलेक्शन के हवाले से उन्होंने भी बड़ी बातें की हैं कि जी सरप्राइजेज़ मिलेंगे बलूचिस्तान से भी, और उनका बेटा भी सेनेट का इलेक्शन लड़ रहा है, तो पीटीआई का टिकट भी उन्होंने नहीं लिया। तो काफ़ी मायूसी का इजहार किया है और उन्होंने काफ़ी तनकीद भी की है। इसी तरह लियाकत जतोई साहब जो है सिंध से पीटीआई के सीनियर आदमी हैं, उन्होंने भी पीटीआई पे बड़ी तनकीद की है, जिस पे उन्हें शोकाज नोटिस भी मिला है कि क्यों आपने इस तरह की बातें की। उन्होंने तो बहुत बड़ा इल्ज़ाम लगा दिया कि 35 करोड़ जो है वो अबड़ो साहब ने दिए हैं, सोहेल ने जो इलेक्शन लड़ रहे हैं और जिनको टिकट दिया गया पीटीआई की जानिब से सिंध में। तो ये मकसद पीटीआई के अंदर जो है इख्तलाफात तेज़ होते जा रहे हैं, दरारें जो है वो आए दिन नई खबरें सामने आ रही हैं। तो ऐसा लग रहा है कि पार्टी जो है वो टूट फूट का एक शिकार हो रही है और उसमें लोग उनके साथ मुतमईन नहीं हैं। तो उसके साथ साथ जो है मरियम नवाज़ ने भी जिस तरह बात की और इस बात का इशारा किया कि पीपल्स पार्टी पीटीआई के अंदर जो है टूट फूट पैदा हो रही है और लोग भाग रहे हैं और दीगर जमातों की तरफ जाने के लिए वो तैयार हैं लोग, और अपनी जो सियासी मुस्तकबल जो है वो उसको बेहतर करने के हवाले से, महफूज बनाने के हवाले से मुख्तलिफ़ जमातों से राब्ते कर रहे हैं। और उन्होंने जो तकरीर की उसके दौरान जो उन्होंने बातें की, ख़ास करके अमले के 20 पोलिंग स्टेशन का जो अमला था इलेक्शन कमीशन का, उनको जो अगवा किया गया, तो उन्होंने जो इशारतन बात की है कि उसमें सिविल एजेंसियां मुलविस हैं जो कि इमरान खान के मातहत हैं। यानी उनका इशारा गालिबन इंटेलिजेंस ब्यूरो की तरफ हो सकता है, या पंजाब गवर्नमेंट की जो सूबाई एजेंसीज़ हैं, स्पेशल ब्रांच होती है और दीगर मुख्तलिफ और पुलिस के जो है वो सादा कपड़ों में लोग थे, तो उनकी तरफ जो है इशारा किया है। उन्होंने कहा है हमने छान फटक करके सारे लोगों के नाम पते सब कुछ हमने मालूमात इकट्ठी कर लिए, हम इंतज़ार कर रहे हैं इलेक्शन कमीशन का कि इलेक्शन कमीशन किसी तरीके से जो है वो इस पे ख़ुद नोटिस ले और ख़ुद बात करे, और उसमें जो है वो इससे पहले कि हम वो चीज़ें सामने ले आए। तो उन्होंने थ्रेट भी किया है कि अगर हक़ायक़ को छुपाया गया या कसूरवार जो लोग हैं उनको जो है वो बचाने की कोशिश की गई तो उसके बाद फिर जो है ये सबूत सामने लाएंगी। ये बहुत बड़ा थ्रेट है, और जो कॉन्फिडेंस उनका था उसमें से ऐसा लग रहा था कि उनके पास कोई बड़ा जो है वो मालूमात हाथ लगी है और बड़े शवाहिद और सबूत एविडेंस उनके पास आया है कि जिस तरीके से वो थ्रेट कर रही थी पीटीआई की गवर्नमेंट को, तो उसमें उनका कॉन्फिडेंस लेवल देख के अंदाज़ा हो रहा था कि उनके पास जो है नाकाबिले तरदीद सबूत हाथ लगे हैं। अब देखते हैं कि इलेक्शन कमीशन, जहाँ पर कुछ जो ये प्रिजाइडिंग अफसरान थे उन्होंने भी बयान दिया, रिटर्निंग अफसर को आके उन्होंने बयान दिया, रिटर्निंग अफसर ने फिर इलेक्शन कमीशन को बताया कि किस तरीके से जो है और कौन कौन लोग थे जिस तरह उनको उठा के ले गए थे और किस तरह जो नताइज हैं वो तब्दील किए गए।
ایک اسٹیٹمنٹ یہ بھی آیا کہ جی 14 فارمز ایسے ہیں جو نوشین افتخار کو جو رزلٹ الیکشن کمیشن کے ان افسران نے دیا تھا اس کی نسبت جو ہے وہ جو سبمٹ کرائے ہیں صبح کے ٹائم پہ آ کے آر او کے پاس، ریٹرننگ افسر کے پاس آ کے ان پریزائڈنگ افسران نے، تو وہ جو ووٹ ہیں اس میں خاصا گیپ ہے، یعنی کہ آلموسٹ ڈبل ووٹ ہیں۔ اب اس میں جو ہے وہ کوئی جو شروع میں رزلٹ ہے اس میں ان 20 پولنگ اسٹیشن پہ کوئی زیادہ مارجن نہیں تھا، تقریباً 5000 کے قریب جو ہے نوشین افتخار کے ووٹ تھے، کیونکہ یہ پی ٹی آئی کے انفلوئنس والی پولنگز تھیں، تو 6000 کے قریب جو ہے پی ٹی آئی کے کینڈیڈیٹ کے ووٹ تھے، جن کو بڑھا کے آلموسٹ ڈبل کر دیا گیا، 12000 ووٹ کر دیا گیا ہے۔ تو اب اس کی ساری چیزیں جو مینیپولیشن ہوئی ہے، جو گڑبڑ ہوئی ہے، جو اس میں انہوں نے ہیرا پھیری کی ہے، نتائج تبدیل کیے ہیں، تو یہ سارے ثبوت اکٹھے ہو چکے ہیں، اور اب جو ہے وہ انتظار کر رہے ہیں کہ خود الیکشن کمیشن انیشیٹو لے اور سزا دے ان کو، اور ان کو آئیڈینٹیفائی کرے، ورنہ تو اس دوسری صورت میں جو ہے وہ یہ شواہد قوم کے سامنے لائیں گی۔ اور اس میں بلا شبہ کوئی اس میں ڈھکی چھپی بات نہیں رہی ہے کہ پی ٹی آئی پکڑی گئی ہے رنگے ہاتھوں۔ جس طریقے سے انہوں نے مینیپولیشن کی ہے وہ یہ ثابت کرتا ہے اس بات کو کہ ایک بائی الیکشن میں اگر وہ اس طرح کر سکتے ہیں تو آگے کچھ کیا نہیں ہوا ہوگا۔ تو یہ جو ان کا نعرہ ہے اپوزیشن کا، جو الزام ہے مین حکومت کے اوپر کہ انہوں نے 2018 کا الیکشن چرایا تھا، یہ بائی الیکشن میں جو دھاندلی کی گئی ہے بھونڈے انداز میں، یہ اس سارے معاملے کو تقویت پہنچاتی ہے، اور جو گورنمنٹ کا کلیم ہے اس کو کمزور کرتی ہے۔ اپوزیشن کا جو کلیم ہے کہ یہ الیکشن چرایا گیا اور عمران خان صاحب کو جو ہے وہ لایا گیا اور یہ سلیکٹڈ ہیں، تو یہ اس جو موقف ہے اپوزیشن کا اس کو تقویت پہنچاتا ہے۔ تو دیکھتے ہیں کہ اس کا کیا نتیجہ سامنے آتا ہے، لیکن پی ٹی آئی اس وقت ایسا لگتا ہے کہ بری طرح پھنسی ہوئی ہے، اور ایسے معاملے میں عمران خان صاحب جو ہے وہ سری لنکا کے دورے پہ تھے، اور سری لنکا میں انہوں نے بہت بڑا ایک بیان بھی دیا کہ جی چائنا اور امریکہ کے درمیان اب دو دنیا کے سپر پاور ہیں، واٹ رول یو کین پلے، تو آپ کیا میڈیشن کرا سکتے ہیں۔ تو خیر انہوں نے بڑے کہتے ہیں چھوٹا منہ بڑی بات والی یہ مصداق جو ہے یہ بات آتی ہے، اور انہوں نے سری لنکا کو جو ہے وہ انوائٹ کیا کہ وہ پاکستان کے جو سی پیک کے منصوبے ہیں اس میں انویسٹ کریں، آئیں، اس کا پارٹ بنیں، اور ساتھ میں انہوں نے ایک خوشخبری بھی سنائی کہ جی مہنگائی کو کنٹرول کرنے کے حوالے سے سری لنکن جو لیڈرشپ ہے انہوں نے ایسے ٹپس ان کے ساتھ شیئر کیے ہیں کہ بس وہ پاکستان پہنچتے ہی ان پہ عمل کریں گے اور مہنگائی جو ہے اس کا جن قابو میں آ جائے گا۔ ابھی تک تو ہم نے یہی سنا ہے، دیکھا ہے، پورا ایکسپیرینس یہی رہا کہ جب بھی عمران خان صاحب مہنگائی کم کرنے کی بات کرتے ہیں تو مہنگائی جو ہے وہ عروج پہ چلی جاتی ہے، آسمان پہ قیمتیں پہنچ جاتی ہیں، اور جو کچھ وہ کہتے ہیں ہوتا اس کے الٹ ہے۔ تو اب خدا خیر کرے، اب سری لنکا نے کیا ان کو فارمولہ دیا ہے، اب دیکھتے ہیں کہ وہ قوم کے لیے کتنا اچھا ثابت ہوتا ہے۔ تو بہرحال ہم ایکسپیکٹ کرتے ہیں کہ وہ کوئی اچھی چیز لائیں گے اور وہ امپلیمنٹ کرائیں گے جس سے پبلک کو ریلیف پہنچے۔ دوستو یہ ویڈیو اگر آپ کو اچھی لگی ہو تو اپنے دوستوں کو بھی شیئر کیجیے گا۔ ہمارا چینل ابھی تک سبسکرائب نہیں کیا تو اس کو سبسکرائب کر دیں، اور اپنا خیال رکھیے گا، کمنٹ کرنا نہ بھولیے گا۔ اگلی ویڈیو تک اجازت، اللہ حافظ۔